ए जी, का हो? एक बात बताई। पूछा। बाप महतारी एगो सबके होला। हम्म। 4-5 गो लइका हो जालन स। अच्छा। बहुत खुशी से वो लइकन के पोस देलन स बाबू माई। अच्छा, हाँ। आ जब बुढ़ापा आवेला तो उ लइकवा 4-5 ना पोस पाएन से एकर कारण का बा? अच्छा, तू ही पूछल चाहत तड़ो कि एगो माई बाबू चार पाँच गो लइकन के पोस देलन। हाँ, उ ना अड़ आ पाएन चार स। पाँच गो मिल के एगो माई बाबू के काहे न पोसेलन ना। हाँ। तेकर कई गो कारण दूगो तोके हम बताए तनी। पहिला तो कारण ई बा कि बाल काल में जब वो लइका रहलन स तो उन्हीं का औरत ना मिल रहली स। मेहरारू को मुँह ना देखले रहलन स। अब जब औरत मिल गई तो औरत का प्यार में अपना पत्नी का प्यार मोह माया में इतना फंस गई कि मैये बाबू के भुला जला। यह दुनिया का सच्चाई बा। समझ लो।